उठ लिया भाई? हाँ। यो के टाइम सै तेरा उठण का? वो एक आंगल का बालक सै, को ढाणा का खेत में जा रहा बेटा, खड़ा लिया कर टाइम तै। तू भी माँ हद करगी। रात नै कोड बरती लाइट कोन थी, तन्नै बेरा लेट सोया हूँ। इब तू सबेरे पहले भाषण देण लागी। लाइट एकली तेरे खातर जा रही थी के? सारा खातर जा रही होगी, हम भी तो उठे हाँ। बात या ए तो है, थमनै वो छोरा ही दिखै है, मैं तो दिखदा ए कोनी। वो सबेरे खेत में चला गया, जाणा मैं चाहिए था, है ना? काम तो सारे होवैं सैं भाई, पर तेरी सोच का फर्क सै। मेरी सोच आपे खराब सै, थमनै मैं तो दिखदा ए कोनी। बेरा नी के बहम कर रख्या इस बात का। आगा तागा हांडै सै बेचारा काम करदा, तू भी करया करै ना। के करै है, मैं कोनी करदा काम। तेरा हड्ड पाट रहा है। तन्नै कोन दिखदा यो घर? क्यां तै कोन दिखदा? मन आया जब सोवै है, मन आया जब उठै है, मन आया जब काम करै है तू। सब किमे थम ए करो, मैं तो किमे करदा ए कोनी, नू लागै थमनै। इब कह दिया तो गुस्सा में भी आ गया। यो ना बोलण दे किसे नै भी। उठण की कही तो नू कहै लाइट कोन थी, हैं? अर इब इसनै काम की कहते नै वो छोरा ए छोरा दिखै सै। ए माँ, बात नू है, मैं हो गया हूँ फ्रेश, एक लोटा दूध का गरम कर दे। वैसे खा कै नै सो जाइए फेर, पी कै दूध। थमनै तो फालतू की बात आणी। हद कर गया भाई तू तो, जी लेण दे हमनै किते। के चल रहा है इसके दिमाग में? बूझ ले के चल रहा है। के मार साले के घेसले दो चार। मार रखे हैं घेसले। उस छोरा खातर किमे चाय पाणी बनाया है के? ले जाऊंगा खेत में। बणाऊं सूं इबे, ले जाइए। को ढाणा का जा रहा है बेचारा बालक, वो लिकड़ कै। रोटी भी ले जाइए, सेक दूंगी दो रोटी छोरे की। घाल दे। और? लासी ले आई थी के? लासी तो एक ए गिलास मिली, नू बोली बेबे रात नै काटड़ू चुंग गया था। डाल है वो दरख्त नहीं जो आंधी में झुक जाए, मंजिल ना मिले उसको। प्रतीक है। जो बाबा। अरे क्यों लड़ाई करण लग रहा है भाई? के बात होगी? कोनी हो दान। क्यां तै बाबा, नू भुंडा क्यां तै बोलै है? भुंडा सही बोलूं हूँ भाई। ट्यूबवेल के पाणी तै धान कदे कोनी हो। तो इब राम बरसदा कोनी, नदी का कोई लगाण कोन दे, के करां? अरे मन्नै तो आगे ते बोए थे, छोड़ दिए भाई, राम भरोसे। राम बरसा का तो होंगे ना तो होंगे कोनी, क्यों या डंडाई हो भी नी काम की। कर्ज में दब जा, के आणी जाणी है भाई। तो बाबा, आप आली मेहनत तो कराएंगे। भैया, बात तो तेरी सही है, लेकिन घाम देख कितना पड़ा है। यो पाणी लागेगा ना तो ये बळ और जाएंगे, कोई आणी जाणी कोनी। मौसम बढ़िया होगा जिद्दे धान होंगे। दिन रात इन्हीं के चक्कर में ना पड़ा रहा कर भाई, गर्मी सही जाएगी। बाबा, जमींदारां के बालक सां, जे गर्मी नै देखांगे तो कुकर काम चलेगा? तू ये बता। भाई, चा काम तो कोन चलै है, लेकिन राम देख ऊपर नै कितनी खींच गया। जोनी, इसके कोन समझ में आवै। दो बार धान ला लिए, अर इब भी देख ले क्या हाल हो रहा है इनका। हनुमान भाई, मैं तो नाटूं हूँ, डंडाई में कोई आणी जाणी कोनी। कोनी मानै? मेरे इन तै तगड़े धान हैं नदी के सहारे, वो भी बाल कोन काढै। तो बाबू, थम समझदे तो कोनी। धान हो है मौसम तै। नू हाथ पै हाथ धर के कुकर बैठा, नू बताओ थम। ठीक सै भाई, लाग्या रह। ले, या चाय ले आया हूँ, अर तेरी माँ नै दो परांठे भेजे हैं, कम तै कम टूक तो टेम पै खा ले। बाबू, मैं इब घर नै ना आऊँ तो थोड़ी देर में। तू कोनी आवै भाई। चल ठीक सै तो। यो नाका खोल लिया दूसरे किल्ले में, संभाल लिए एक बार। हम ओड़ै शीशम नीचे बैठ के खा ल्यां। आ जा बाबा, चल चाय पी लिए, चाय थोड़ी ही। चल भाई, मानना तो कोन तैं। मान रहे हाँ बाबा, कर्म तो करना पड़ेगा। जिंदगी का यही मौसम, कभी खुशियाँ, कभी है गम। ओहो, जमा बारणे में बैठ के होक्का पीण लाग रहा है। बस एक यो ए काम सै के? तो और के करूं? ए भगवान, आज तो भुंडा घाम हो रहा कती। तन्नै बेरा है, घेरां में इतने तो बांदर आ रहे थे अर इतने कुत्ते, दोनों की लड़ाई होण लाग रही। तो फिर भजा देंदी, इसमें कौन सी नई बात सै? उन कुत्त्यां नै तो मैं भजा दूंगी, पर ये जो घर में कुत्ते बैठे हैं, इनका के करूं? ये तो ताए तै भी ना तै रे। इनका तो मेरे भी समझ में ना आ रही, के करां। एक नै जमा कांख में बोच के राखै हैं अर एक तोड़ के फेंक दिया। तोड़ के ना फेंक्या, एक नै तो नुए ना बेरा है कित वो। तन्नै कित जाणै हैं ये घर के? तेरी तो किसी नै जात भी ना पूछी। तू तो रोटी खाओ ना खाओ, तेरी बन्नो धोरै किमे हो चाहे ना हो, इननै फर्क पड़ै है तो सिर्फ उसतै, अर जिसमें कि वो इनका सौतेला है। वो तो मन्नै ही बेरा है, लेकिन के करां, किमे हाथ पल्लै भी तो कोनी। हाथ पल्लै तो ल्याणा पड़ेगा, नू थोड़ी आवै है, किमे ना किमे तन्नै ही करणा पड़ेगा। जो तू नू बैठ जागा हाथ पै हाथ धर के ने, तो फेर के मिलना हमने? काल ने ठन ठन गोपाल करके ने अर पाछे पै लात मारेंगे। तो तू ही बता दे, मैं के करूं? मेरे तो पहले पाछे पड़े रहे हैं। अपना स्टैंड बना अर अपनी अहमियत रख, इनके आगे बोलना सीख, ना तो ये दबते ना और दबावेंगे। बेरा हमने इनकी सोच का। स्याणी, तन्ने के लागे है, मैं किमे कहंदा कोनी, लेकिन चालदी तो कोनी मेरी। ठीक सै फिर, आज तै मैं बोलना चालू करूंगी, फिर तू बीच में ना आइए, अक तू या के कहवे है। मैं ना आऊँ बीच में, जो तन्ने करना है ना, वो कर ले। मैं करवाऊंगी कदर इस घर में तेरी, नू तो कोन्या हो। या तेरह ताली सै, जाणू मैं इसने अच्छी तरिया। पर पाँ तो मैं भी जमा करूंगी। आजा, टिकड़े घालूंगी, खा ले, ना नुए हांडेगा। हाँ, चल। बिन आई मैं मरवा दे, निर्भाग लुगाई हो सै। धीरे धीरे से मेरी जिंदगी में आना, धीरे धीरे से दिल को चुराना। तुमसे प्यार हमें है कितना जाने जाना, तुमसे मिलकर तुमको है बताना। धीरे धीरे से मेरी जिंदगी में। डर गया ना? मैं डरया तो बैठा ही रहूं हूँ। तेरे ती कै बार कह राखी है यार, अक तू मेरे धोरै नू ना आया कर एकदम। क्यों ना आऊं? आऊंगी मैं तो। अरे तै तो आवेगी, जब कोई देख लेगा ना, जी नै रासे हो जाएंगे। इस दुनिया तै मैं ना डरती, प्यार तो मैं तेरे तै करूँ हूँ। दुनिया के डर तै मैं तेरे तै मिलूँ भी कोन्या। यार, प्यार तो मैं भी करूँ हूँ, पर तन्नै मेरे बाबू का कोनी बेरा। जो उसनै बेरा पाट गया ना, मेरी देही तोड़ देगा 1 मिनट में। सही सै, जे बेरा पाट जाएगा तो बताने की किमे जरूरत ना पड़ेगी। अरे मैं तो चाहूँ हूँ इननै बेरा पाटे, अपना जल्दी सी ब्याह हो जावे। ब्याह कोनी होवे, ऐसा काम कर देंगे, देखण नै तरसेगी। किते ना, मन्नै तो तेरे घर क्यां तै भी डर ना लागता। रात नू पकड़ के अर ले जाऊंगी किते इस दुनिया तै दूर। ना जनाब, या बात कोनी चाले। मन्नै तो वा दुनिया ही पसंद कोनी जिसमें मेरे माँ बाबू ना हो। फिर मैं के तन्नै नू कहूँ हूँ कि अपने माँ बाप तै दूर हो जा? ना। कहण लाग रही रे, अक किते दूर ले जाऊंगी। तो दूर ले जाने का मतलब नू थोड़ी ना है कि तेरे घर बार तै तन्नै दूर ले जाऊंगी। ना, मन्नै तू ब्याहण आ जा, फिर मैं तेरी गेले चाल पड़ूंगी। ठीक सै, टेम पे सारी चीज सही हो जाएंगी। नू बता, मन्नै तू कित हांडै ही दोफारा में? मैं तो किते ना हांडती, तन्नै देखण आई थी। के ढूंढै इसमें? अरे कद्दू देखूं था, जो लाग रहा हो तो सब्जी बना ल्यां रे। तो फिर कदे मन्नै भी तोड़ के दे दिया कर थारे घेर की सब्जी, मैं ही बना के तन्नै अपने हाथां तै खवा दूं। खुआण नै जाण दे, हाँ सब्जी दे दूंगा मैं तन्नै, तू थारे घर नै बना के नै पहुंचा दूंगी टिप्पन में। बेरा सै मन्नै, खुद तै तेरे पै कही ना जावे। जब मेरी माँ नै देख ली सब्जी देंदी, तो पहले तो पिटेगी तन्नै, अर फिर नंबर आओगा मेरा। कोई बात ना, मेरी सासू माँ है, जब पीट भी देगी तो फिर क्या हो जाएगा, पीट लूंगी आराम तै। है तो सारे उल्टे कामां में राजी सै। जाऊँ मैं। ठीक है, सुन, ध्यान रखिए अपना। ठीक है। तेरे लिए मैं जहाँ से टकराऊंगा, सब कुछ खो के तुझको ही पाऊंगा। दिल बन के मैं दिल धड़काऊंगा, मैं तेरा बन जाऊंगा। सुणै के? हाँ। मल्लू एक भैंस ल्याया है, बहुत बढ़िया भैंस है। नू कहवै 15 किलो दूध देगी। सांझ तक ब्याण आली है। मल्लू के दिमाग का नहीं बेरा तन्नै, जो बोल्या करै पाया ना करै खुद भी। अर बाकी तेरी सलाह है, भैंस देख देख के लइए। जिस आदमी पै ल्याया है ना, वो आदमी एक नंबर का है, रोल ए कोनी पावै उसका काम में। रहण दे। क्या हो गया भाभी, किस चीज की बात कर रहे हो? एक और भैंस ले ली क्या भाई? ना, ना, किधर तू इब ताईं? मैं तो मेरी फ्रेंड धोरै जा रही थी भाई, नुए हांडण। तो कम तै कम तेरी भाभी नै कह के चली जा रे। मन्नै सोची इब आ जाऊंगी 10-15 मिनट में, के बतानी इतनी देर खातर तो। नू हो ना भाई के घणी देर लग गई मन्नै, तो मैं भाभी तै सारी चीज बता के भी जाऊंगी। 10-15 मिनट में आई है? 25 मिनट ना, 30 मिनट। हाँ, 30 मिनट, 30 मिनट। 1 घंटा हो गया बाट देखते देखते। किस टाइम कह गई थी आ जाऊंगी मैं? वो भाभी, पहले तो मैं मंदिर में चली गई, आज प्रसाद बंटा था सोमवार के नाम का, और फिर मैं मेरी फ्रेंड धोरै चली गई। ले, एक और बहाना तैयार हो गया, इसतै सच्चाई पूछ ले। सच्चाई या है भाभी, मंदिर में गई थी मैं। नैना, मन्नै तो भुंडी कोन्या लागती। मैं तो दुनियादारी देख के कहूँ हूँ, जितना छोरी घर के भीतर रहे ना, उतनी ए बढ़िया है। ना चार लोग बात बनाती हाण टाइम कोनी लावें। जिस तरह तू कहण लाग रही है, इसी कोनी मेरी भाण। तो मैं इसने गलत कोन्या बताती, मैं तो दुनियादारी का आईना दिखाऊँ हूँ। जो टाइम रहते देख लेगी तो बढ़िया रहेगा, जीवन जीण में आसानी रहेगी। मैं न्यू कहूँ आईना दिखा ले, लेकिन इतना ना दिखावै अगली काल पावै। भाभी, मन्ने भूख लाग रही है, एक बार रोटी घाल दे नै। बहस थम बाद में कर लियो मेरे बाबत, ठीक? घाल दे। अर भी मेरा भाई मेरे ते घणा ही प्यार करे है, किमे कहने का कोई फायदा नहीं, क्योंकि साइड तो वो मेरी ही लेगा। यार केपी, वो नैना ने छाती में पा ला लिए, कदे घेर में आ जा है, कदे घर का आगे आ जा है, अर मन्ने डर लागे जा है, जब किसी ने देख लिए ना तो मुश्किल हो जाएगी यार। डर डर कोनी प्रतीक, कोई न कोई देही टूटण आली है तेरी। अरे देही देही की देखी जाएगी यार, वा तो ब्याहती के सपने देख रही है। अरे भाई उसकी भी गलती कोनी, प्यार तो मैं भी घणा ही करूँ हूँ, मेरे पे भी कोनी रहा जा उस बिना। इस बात का तो मन्ने भी बेरा है भाई, लेकिन इस प्यार ने जितना छुपा के रखेगा ना, उतना ही लंबा चाल सके है यो। समझण की कोशिश कर और उसने समझा। यार मैं तो समझा समझा छक लिया, पर उसके समझ में कोनी आंदी। जो न्यू कहूँ हूँ ना, अगर घर क्यां ने बेरा पाट गया तो पिटेंगे, मतलब और कुछ हो जाएगा, तो न्यू कह है, अक आच्छी बात सै, बेरा पाट जाएगा तो तावळा अपना ब्याह करा देंगे। यो प्यार प्रतीक कबूतर बना दे है, उसने स्यामी बिल्ली दिख्या ए कोनी करे कद्दे भी, उसकी गलती कोनी। बस उसने समझांदा रह्या कर, आज नहीं तो तड़के उसके भी समझ में आओगी। और एक बात हमेशा याद राखियो, थम दोनों इस्से गाम के हो। या बात तो भूली कोनी जांदी, तू न्यू कह याद राखियो। बस तो इस रिश्ते नू आहिस्ता आहिस्ता लुका के राख, और टेम आण पे सब सही हो जाएगा। चलो भाई केपी, मन्ने तो तेरा ही सहारा है। भाई नहीं तो कहा करे, यारी दोस्ती हमेशा मुसीबत में काम आया करे। हम तो फिर भी तेरे गेल खड़े पावां, कोई बात ना। भाभी। वह मेरे डोली पे लत्ते धरे थे। लत्त्यां के मार गोली, तन्ने शर्म ना आती? तू तेरी भाभी के कमरे में बिना खटखटाए नुए बड़ गया, के चाहवै है? तो भाभी मैं आगे बोल्या तो, अर के दूसरा घर नै है, अपणा घर नै तो आदमी कित्ते भी आ जा सके है। अम्बे, अपणा घर नै आदमी कित्ते भी आ जा सके है। काल नै न्यू कह दी, मैं तो थारले कमरे में सोऊंगा। बकवास करे, के काम सै बता? दो घड़ी पड़न भी कोन्या देते। सारा काम धंधा निपटा के नै ईब लोटी थी, ईब आके भाभी, भाभी। माँ कोन्या तेरे, मैं माण लाग रहा। तो लत्ते माँ थोड़ी धोवेगी, मैं स्प्रे करके आया था, उनमें स्प्रे की बास आवे है। मैं तेरी लुगाई हूँ, तेरी नौकर हूँ? क्यों धोऊंगी मैं तेरे लत्ते? भाभी, या बात कद पाछे होगी? पहले भी तो आपे धोया कर लत्ते सारे। मेरे माथे में की फूट रही थी पहले, मन्ने बेरा कोन्या था। ईब बेरा लाग गया है, घर में खिचड़ी के पाक रही है। के पक रही है मतलब भाभी? मतलब यो है, जिस पैरां आया है ना, उस पैरां उल्टा हो ले। मन्ने ना तो किमे सफाई देणी और ना तेरे ते कोई बात करनी। जा। ठीक सै भाभी, मैं तो आपे धो ल्यूँगा। धोने पड़ेंगे। जब नए लत्ते पहनने हैं तो आपके आप धो, आप पहर। ठीक सै, दो रोटी पड़ी पावे, बोहिया में तो खा लिए जाके नै, और ना उन खातर भी मन्ने टोकण की आज के बाद कोई जरूरत ना है। धंधा करते करते मर लिए इसका। कदे तो वो और कदे मैं। कोई सा न्यू ए ना देख रहा अक ये कितना काम करे है, कितना ना, फिर भी सारे इसके मह में बड़े रहेंगे। के हीरे मोती लटके हैं इसमें, सारी नींद खराब कर दी। के बात होगी माँ, क्यां तै बिठा राखे आड़ै? बात तेरी बहू नै बूझ ले भाई, क्यां तै उस छोरा गेल खसिये लगा रही है या, ना तो उसके लत्ते धोवे, ना उस खातर रोटी बनावे। अक किमे काम की कह दे, फट दे ही नाट जा है। क्यों? आए माँ, एक तरफी तो पूछ ली तन्ने, मेरे तै आके पूछी के बात थी के ना, उसने तेरे आगे आके नै लाई लूपरे ला दिए और तन्ने वा सारी बात मान ली। उसने तो के मना कह्या, मैं तो मेरी आंख्यां तै देखूं हूँ, इब तू भी बता दे उसका के कसूर है? कसूर उसका कोन्या, कसूर सारा मेरा है, मैं बीमार होगी थी। काल स्याणा मेरे बुखार हो रहा था 104, ये पूछण जोगे कोन्या होए मन्ने। अक तू ठीक सै, ना है, मरे है, जीवे है, किमे ल्याऊं, चा अक पाणी, दवाई, गोली, ना। ये बोलण सीधा आके नै देख। पहले झूठ बोलणिये मर जाया करदे, आज आळा कै बुखार भी ना चढ़दा। जै तेरी आसंग ना हो ना, तो यो बैठा मेरा लाल, 100-100 बैद ल्या के खड़े कर दे मेरा बारणा कै आगे। तेरा किते हाड ना पाट रहा था, फंड भर रही थी। तीन तीन टाइम तो तू रोट पाड़ै सै और सारा दिन सोवे तू बेड पे। तू न्यू कह दे ना माँ, मेरे टीकड़े पे जले है तेरा खून। खुद तै ना खाए जाते तो मन्ने भी ना खाण देवे के? इब बीमार हूँ, इस चीज का भी प्रमाण दूँ थारे तै? ए बेटी, आड़े बात आसंग की कोनी चाल रही, बात या चाल रही है, छोरा काम क्यां तै कोनी करती, वो लत्ते क्यां तै कोनी धोए? हाँ बाबू, बता दूँ मैं क्यां तै कोनी धोए। मैं थी बीमार, मेरी खड़ी होण की आसंग कोन्या थी, ज्यां तै कोन्या धोए। ए बेटी, तेरा रोज का काम सै यो, काल तो बीमार थी, मान लिया हमने। तो बाबू कोनी कराया उसका काम? क्यां तै भाई, वो घर में कोनी, थमने कमा के देण लाग रहा? के बात है? के कमा के दे है माँ इसा? म्हारे हाथां पे गड्डी धरे है वो, जो कमावे थारे भीतर में झोंके है। यो तेरा लोग तो 11-11 बजे उठे सै, वो 6 बजे उठ के खेत में चल्या जा सै। मेरा लोग तो लाचार सै, देख यो बना रख्या है कि दवाई पाणी भी ना करवाते थम, इसका ऑपरेशन बता रख्या है, कौन सा भी कानां में जूं रिंगवाता हो तो अपणी। भूल गए रंग राग और भूल गए इब जकड़ी रे। तीन चीज इब याद रहेंगी, नूण, तेल और लकड़ी रे। के करे सै यो घास गेल सारी हाण बाळकां आली हरकत? किमे ना करती मैं तो, नू सोचूं तू खुद तै कह देवे। आज तन्ने मेरे तै वादा करया था कि तन्ने फिल्म दिखा के ल्याऊंगा। अर इब देख ले, याद भी हो तो तेरे। अरे याद तो सारी है, मन्ने सोचा तू ही भूल जा। खेत में पाणी लगाणा है यार। सारी हाण बस खेत ए दिखे हैं के? अपणा घर का काम करूँ हूँ, काम के अलावा किमे दिखे तन्ने? अरे मूवी का भी के देखणा होता है यार, इसी तो फोन में देखी, अरे इसी और जाके देखी, खामखा रपिये लगाणे हैं, और किमे तन्ने चाहिए? सही है, साफ क्यों ना कहता मैं तेरे ते प्यार ना करता, सारे लेके जावां अपनी गर्लफ्रेंडां ने। अरे यार, प्यार तो मैं घणा ए करूँ हूँ। जब ए तो नू सोचे या खुद ए भूल जावे, मन्ने ले जाणी ना पड़े, कदे मेरे रुपये खर्च हो जावे, है ना? या ए बात है ना, इब बोल मत ना जाइए मेरे ते। अरे, जब कोई देख लेगा तो? देखण दे फिर, डरे क्यों है? देख, एक ना एक दिन ब्याह तो करना ही है, लाग लेण दे बेरा। तो यार, एक तो आप ही खुद बतावां, और एक फिर किसी और ते बेरा पाटे। देख, खुद तो बताण की तेरी हिम्मत होवे कोन्या। मैं नू सोचूं नू कोई ना कोई देख लेवे और घर क्यां ने बेरा लाग जावे। अरे, टेम आण दे यार, सारे काम हो जाएंगे। और वो केपी कोनी, मैं उनसे आगे जिक्रा करया था, वो भी न्यू कह था कि भाई थोड़ा सही है फिल्म। बहुत बढ़िया इज्जत बना रखी तन्ने अपने खानदान की। आज मैं तेरी गैल न्यूए आई थी, मैं देखूं तो या के कांड करे है। शक तो मन्ने पहला ही था, पर आज मन्ने अपनी आंख्यां ते देख ली, कंफर्म हो गया। चल घरां। भाभी, मैं इससे प्यार करूँ हूँ और इससे तो ब्याह करना चाहूँ हूँ। तेरे एक रैपटा मारे ना, यो प्यार खंडता हांडेगा। अर शर्म तो इसने आणी चाहिए, जे तेरी बाहणां ने कोई नू पार्कां में लेके हांडेगा, के बीते तेरे दिल पे? हम सही में प्यार करां हां। उम्र देखी तन्ने अपनी, हैं? भाभी। काट के बगा दूंगी रे बदतमीज ने। चल आगे ने। भाभी, इसते किमे ना कहवे। चल। दो पागल प्रेमी थे, जो न्यारे न्यारे हो गए। बैरी दुनिया ने मिलण ना दिए, प्यार आले फूल खिलण ना दिए, नैना आले तीर चलण ना दिए। फिर दुनिया आले तो, हाँ, उनके दुश्मन हो गए। चल, बाहर आशिकी के गुल खिलाती हांडे तू, हैं? पड़े रह। अर घर तै बाहर नहीं लिकड़ जाएगी। के हो रहा है? के हो रहा है? तेरी बाहण तै पूछ। के हो गया ये? प्यार के पर्चे छापती हांडे है, इन्हें यार बना रखे हैं। घर तै बाहर तो नू लिकड़े है कि मैं जाऊं काम खातर, अर फेर पावे है अपने यारां धोरे। बोलती क्यों ना? के बोलण लाग रही है? जबान संभाल ले। मैं तो अपने मुंह पर ताला ला लूंगी, पर इसने टाइम पे नहीं संभालेगा ना, तो घर का नाश हो जाएगा। तेरी इज्जत के झंडे लहरावेगी? नैना, सच्ची बता दे, मेरे तै छुपाओ ना। भाई, मैं करूँ छोरे ने पसंद और उससे ब्याह करना चाहूँ हूँ। के करया तन्ने यो? मन्ने तेरे पे कितना विश्वास था, अक मेरी भाण यो काम तो करे कोनी सकदी, मेरे तै बाहर कोनी जा सकदी, लेकिन तन्ने वो काम कर दिया जो मैं सोचूं नहीं था। भाई, तमने भी तो मेरा ब्याह करना ही था और मैं पसंद कर रही हूँ, तो के बात होगी? ए, फिर तू अपनी मर्जी से ब्याह करेगी के? तेरे भाई की इज्जत ना दिखती? हम देखांगे तेरा रिश्ता, और किसे गेल जाके फेरे ले लेगी तू? भाभी, समझण की कोशिश करो तो। चुप हो जा छोरी, भीतर बड़ ले, काट के डाल दूंगा तन्ने, चली जा। कौन सै वो छोरा, मन्ने बता। वो रे, अरे, हनुमान आला प्रतीक, गाम की गाम आस की मारते ना शर्म नहीं आती उसने? हनुमान का छोरा प्रतीक सै? हाँ। चाल, मैं घरां चाल लांगे, देख के आवांगे उसने। चल। ओ चाचा हनुमान, बाहर काढ तेरे उस सांड नै, ये खुला छोड़ राख्या सै। ईब कोना लिकड़ेंगे, डर गए। लुके तै काम कोनी चाले। के सोचो अपना अपना थाम? के हो गया रे राजेश? के होया करे चाची, थमने बेरा कोनी? तो हमने तो ना बेरा भाई, किम बताओगे जब बेरा लागेगा। राजेश। कित सै थारा छोरा? बाहर लिकाड़ उसने बिल मत है। यो रहा। दूसरा, छोटला। अरे वो भी आड़े है। किम बात तो बता, क्यां तै सो मारे है? कोई थारी बहू बेटियां नै ताकैगा तो तन्नै किसा लागेगा? ए बहू, जबान संभाल के बात कर। हमने तो जबान संभाल रखी है, लागे थारे तै थारा छोरा कोनी संभलता। वो आ गया। के करके आया है तू? अपने मुंह तै बता दे, ना जुलूस लिकड़ता भुंडा लागेगा। नीचे नाड़ क्यों होगी? बोल दे वो नहीं पे। बता रे, के कर दिया तन्नै इसा? क्यां तै उल्हाणे ल्याण लाग्या बेटा तू? ओहो, पल्ले के बांध ली इसने, बेटा। कम तै कम नू तो पूछ ले के खड़े खोदे हैं। थोड़ी सी इनकी लैस है, जी तो इसा काट के दाब दूं। बोलता क्यां तै कोनी, चुपचाप खड़्या। भाई, मैं नैना तै प्यार करूँ हूँ। गाम की गाम में शर्म आई तन्नै? शर्म होवे तो यो काम ए ना करे इसा। अर इब लखाइयो म्हारी छोरी का नां। कोई बात ना बेटी, गलती होगी, बालक बुद्धि सै। किमे थारली नै समझा ल्यो, किमे इसनै हम समझा ल्यांगे। बालक सै, लड़दू हो रहा पूरा। तो भाभी, गलती होगी, मानन तो लाग रे। तुम तो सोचो, अरे मेरी भाण अर थारी भाण में के फर्क है? राजेश, हमने इस बात का बेरा कोन था। आगे तै कोई शिकायत का मौका कोन देवां। अर जब फंस भी जाना है, काट के दाब दिए सुसरे नै। चलो स्याणा। आ जा। दोबारा दिख ना जाइए उसका धोरै। एक बात बता दे मन्नै, तू क्यां तै हाथ जोड़न लाग रहा है? गलती सारी इसकी। इसने गेर दे आड़े, अर मैं इनको हूँ दे दड़ दे जितना दे दड़ा जा। ये इसका मारे तै किमे सुधर जाएगा? क्या था माँ? उस दिन का इसने सिर पे बिठाण लाग रही है तू। मेरा छोरा नू, मेरा छोरा नू, मेरा छोरा खेत में काम करे, खेत में काम ना करया करता यो, रंगरलियां मनाया करता उड़ै जाके नै। सारा इज्जत डुबा दी म्हारी, सारे गाम में थू थू हो रखी है। बेटा, यो के बेटा बेटा करण लाग रही है? एक काम कर, जड़ै तै आया था ना उड़ै चल्या जा। चल, गोड़ी ओड़ तै। काढो इन्हें घर में तै। कित आया था बाबू मैं? कित तै ना आया तू, जा काम कर ले। कित काम कर ले? जा। दूसरा का खून सै यो, हमने पाल्या पोस्या। चुप ना रह जाके। और इसने ये रंग दिखाए गाम में, हमारी बेइज्जती कराई तन्नै। बाबू, मानू मैं, मन्नै प्यार करया है, मेरी गलती है, पर मन्नै दूसरा खून ना बतावे। बाबू कह दे या बात झूठ है, अर थामे मेरे माँ बाबू हो। झूठी क्यूकर कह दे, सै कोन्या जबे। बात सुन ले बाबू, जै यो इस घर में रहेगा ना, तो मैं नहीं रहूंगी। हम लिकड़ जावांगे इस घर तै किते। काल नै यो मेरे पे भी गंदी नजर गेरेगा, इसका के सै? खून ए गंदा है। बेटी, तम किते कोन जाओ इस घर तै। इस घर तै जागा तो यो जागा। शकल ना दिखा दिए दोबारा मन्नै। बाबू। मर गया तेरा बाबू? माँ। ईब करे जा गलती का पछतावा। दूसरा का खून सै यो, हमने पाल्या पोस्या। ईब ना कुछ भी हो सै। ईब काल नै यो मेरे पे भी गंदी नजर गेरेगा, इसका के सै? गलती खून ए गंदा है। का पछतावा। ईब न कुछ भी हो सै। के बात हनुमान, न्यू अचानक फोन कर दिया के आजा घर नै अर छोरे नै ले जा, के बात होगी? तेरे छोरे तै पूछ ले, के कांड करे हैं गाम में इसने? बाबू, तेरा छोरा के मतलब है? मैं थारा हूँ। अर कौन है ये? यो तेरा पापा है, अर हमने तो पीसे लेके पाल्या था तू। बाबू, मानू मेरी गलती है, पर इतनी बड़ी सजा ना देवो मेरे ती। अक तू झूठ बोल के किसे के लिए भेज देगा मन्नै। ओ बेटा, ये साच कहण लाग रहे हैं। मैं कोन मानू, तम सारे झूठ बोलो हो। बेटा, ना तेरे माँ, ना और कोई। फिर किमे काम धंधा हो गया था, और ऊपर तै तेरे एक बीमारी हो गई थी सांस की। शहर में अगर तन्नै राखता तो या बीमारी बढ़ जाती। ज्यांतै मैं तन्नै गाम में छोड़ के गया था। हनुमान मेरा बहुत अच्छा दोस्त है, और किसी के ऊपर मैं विश्वास ना कर सकूँ था। ज्यातै तन्नै आड़ै छोड़ गया। अच्छा लगा ना बेटा प्रतीक? तेरा चाचा है रे, मेरा बहुत अच्छा दोस्त है। हनुमान है। कुंडू, आ जा भाई। चाचा राम राम कर। राम राम। बड़ा हो गया प्रतीक तू तो। और भाई, ठीक सै? मैं तो ठीक सूं। आज कुकर गेड़ा मारया? राम राम बोड़िया। एक काम आया था भाई। काम अर तन्नै, मेरे जैसे गरीब तै? कोई बात ना, पहला बैठ तो सरी। बैठ तो मैं जाऊंगा हनुमान, पर तू वादा कर मेरे तै, अक जो काम मैं तेरे तै कहूंगा, वो तू पूरा करेगा। कुंडू, किसी बात करण लग रहा है? आज तक तन्नै जो बात कही, मैं नाट्या हूँ? भाई, परेशान हो रहा हूँ। तन्नै आच्छी ढाला बेरा है, एक तो काम धंधे तै फुर्सत ना मिलती, ऊपर तै तेरी भाभी राम नै प्यारी होगी। अर इब एक और घणी दिक्कत आ रही है मेरे, प्रतीक सै, इसकै दमे की बीमारी बता दी। दमे की बीमारी? फिर डॉक्टर तै दिखाना है। तू के सोचे, डॉक्टर दिखाए कोनी? फिर इसका तो इलाज सै ताऊ, दाऊ दिखाओ डॉक्टर नै, किसे बढ़िया डॉक्टर कै ले जाओ। तो इलाज तो करवाणा आया हूँ बेटा मैं आड़े। दिल्ली दिखाया था, एक डॉक्टर ने सलाह दी है, अक जो शहर का माहौल है ना, वो इस खातर ठीक कोन्या। क्यों उड़ै गाड़ी घोड़े, सौ ढाल का प्रदूषण। तो उसने सलाह दी अक इसने किते गाम में छोड़ आ। कुछ ना कुछ दिन तो लागेंगे, पर पाछे ठीक हो जाएगा यो। तो एक तेरे ऊपर विश्वास सै मन्नै, ज्यातै प्रतीक नै तेरे धोरै लेके आया सूं मैं। भाई, प्रतीक नै तो मैं राख लूंगा, कोई दिक्कत कोनी, यो भी इसका घर है। मैं समझूं तू के कहना चाहो। वा चली गई और तू इस बिना कुकर रह लेगा? तो और के करूं, बालक की जान फालतू है, अक और के मैं। फिर ठीक कहवै है ताऊ, राख ल्यो ना, रह जाएगा, अपने दोनों बालक पल जाएंगे, इसा ए आपणला और इसा ए यो। मन्नै भूंडा कोनी लागदा। फिर तन्नै याद आओ तो फिर मिलण आ जाया करिए। वो तो मैं आ जाया करूँगा, बस एक बात और कहना चाहूँ, देख तेरे ब्योंत का मन्नै बेरा सै, इसके हर महीने का खर्चा मैं तेरे धोरै पहुँचा दिया करूँगा, चाहे मैं आण पाऊँ और चाहे ना आण। किसी बात करो ताऊ, जिसी लुखी सुखी हम खावांगे, इसी ए यो खा लेगा। और मैं तो मेरा डिम्पल तै भी बाध राखूंगी इसनै। या उम्मीद मन्नै खींच के ल्याई थी थारे धोरै। इब मन्नै विश्वास है, मेरा छोरा ठीक हो जाएगा। ठीक है ताऊ जी, चिंता ना करो आप, ले मन्नै दे दो। चाय बना दे। हाँ, चाय बनाऊँ। ना, चाय नहीं बेटा, आज गाम में आ रहा हूँ, चटनी रोटी आण दे अर गैल लस्सी। अच्छा, तो बाजरे की रोटी बना देता हूँ। बना दे। ठीक सै, तो बनाओ। और तेरा काम ठीक चल रहा है? काम तो बढ़िया चल रहा है, बस इस बालक की चिंता लगी। इसकी चिंता ना करिए, इब इसकी जिम्मेदारी म्हारी है। चलो, मैं थारी मान भी लूँ अक थारी ये सारी बात सच्ची है, पर मैं उड़ै कोन जाऊँ। क्यां तै ना जाओ बेटा? अरे इतना बड्डा घर बार रह्या, काम धंधा रह्या, कौन संभालेगा? तू ए संभालेगा। मन्नै कोन चाहिए किमे, मन्नै तो बस मेरी माँ चाहिए, अर या ही मेरी माँ है। कौन सी माँ? कोई माँ कोनी तेरे। तू तो रपिये लेके पाला था हमने। चल्या जा, जा तेरे बाप गेले, यो है तेरा बाप असली। हम किमे कोना लागदे तेरे। ना माँ, मैं कोनी जाऊँ। हमने जरूरत कोना तेरी। कह दे मेरी माँ ने। हम हाथ जोड़ां तेरे आगे, म्हारे पै और बेइज्जती सहन कोनी होवे। तेरी अर म्हारी इस्से में भलाई है, तू आड़े तै चल्या जा। अर घणी जिद्दी बांधेगा ना, हम यो गाम छोड़ के चले जावांगे। ना बाबू। चल। माँ, मर जाऊंगा तेरे बिना। बावरे नैना भरे रहे रात भर, ओ बावरे नैना भरे रहे रात भर, सोए जागे जागे सोए, जाने किस बात पर, सोए जागे जागे सोए, जाने किस बात पर। मन खुश भी है, बेचैन भी, उलझन कैसी दिन रैन की, अब तू ही आके बोल कान्हा, गांठें सारी खोल। तू जो कह दे चल जाऊं इस आग पर। ओ बावरे नैना भरे रहे रात भर, सोए जागे, जागे सोए, जाने किस बात पर। सोए जागे, जागे सोए, जाने किस बात पर। मन खुश भी है, बेचैन भी, उलझन कैसी दिन रैन की। अब तू ही आके बोल कान्हा, गांठें सारी खोल। तू जो कह दे चल जाऊं इस आग पर, चल जाऊं इस आग पर। देख की ढाल बैठा है। बेटा, पैर नीचे कर ले अर फेर बैठ सोफे पे। न्यू थोड़ी बैठ्या करे। ले, रोटी खा ले। मन्ने भूख कोनी। बेटा, अन्न देवता का अपमान ना करना चाहिए। न्यू कै दिन भूखा बैठा रहेगा? मन्ने मेरे माँ बाबू धोरै जाणा है। मन्ने बस मेरे माँ के हाथ की रोटी अच्छी लागै। क्यों बावली बात करण लाग रहा है? बेटा, मैं सूं तेरा असली बाप। भूल जा, जो हो गया सो हो गया। तन्ने आड़े रहणा सै, यो घर संभालणा है, यो कारोबार संभालणा सै। बेटा, मन्ने बेरा तू मेरे तै नाराज सै, पर मेरे धोरै कोई चारा भी तो ना था। ना कुण माँ बाप अपणे बालकां नै दूर राख सकै है। मजबूरी थी, बताई थी ना तेरे तै। डॉक्टर नै तेरी इसी बीमारी बता दी, अब मैं तन्ने शहर में राख ना सकूं था। तन्ने बेरा सै, अकेला इस घर में मन्ने किस तरह दिन काटे सैं। मैं भी तेरे तै मिलण खातर तड़प्या करता, पर जाण करके ना आया अक कदे तेरा मोह बढ़ जा अर तू मेरे तै दूर ना रह सके। आपकी सारी बात ठीक सै बाबू, पर मैं उनके धोरै 20 साल रह्या हूँ, कुकर भूल जाऊँ उननै? बेटा, समझूं सूं, 20 साल बहुत हो जा, पर मैं उन्हें कीमत भी तो दिया करता। बेटा, इब वे तन्ने अपणा कोन्या मानते। तू खामखा क्यों दुखी कर रहा है? क्यों उन्हें याद करे सै? बाबू, इसी कोई कीमत बणी है के जो माँ का प्यार अर बाप का लाड की बराबरी कर सके? कोनी ना बाबू जवाब। ठीक सै, मन्ने थोड़ी देर एकला छोड़ दियो। कोई ना बेटा, रोटी धरी सै, खा लिए। समय का घाव तो समय तै ही भरेगा। तुम सा कोई मिल जाता तो ढूंढ लिए होते, क्यों प्यार तुम्हें करते, क्यों तेरे लिए रोते, क्यों तेरे लिए रोते। मुख मोड़ के क्यों बैठे, क्या मान खुदाई का? प्रतीक। मुझे कुछ तो बता प्यारे। माँ। कारण रुसवाई का। उठ ले ना स्याणा, चाल तन्ने डॉक्टर कै ले चालूं। मरेगा के न्यू? मन्ने एक बात बता, उस दिन तो तन्ने वो छोरा धक्के मार के काढ दिया, आज यो दिल तन्ने कमजोर क्यों बणा राख्या तेरा? जमा मोम बण गया। क्यों रोवै उसका खातर? क्यां तै घाट में पड़्या है? मैं तो माँ थी, एक माँ तै एक बेटा दूर कर दिया तन्ने। मैं तो फेर भी संभल गई, अर तू, तू देख ना अपणी हालात के कर राखी हैं तन्ने। कोनी जी सकेगा उस छोरा बिना। चाल इब, खड़ा हो ले, अस्पताल में ले चालूंगी तन्नै, तू ठीक हो जाएगा। चाल उठ ले। कित लेके जागी माँ? किमे हो रहा है? फंड बर रहा है? अरे, इन्नै ना डॉक्टर कै दिखा सकां, कम तै कम न्यू तो ना बोलै, फंड क्यां तै बर रहा है यो? और एक बात बता नै, वो तो थमनै आच्छा लाग्या अर मैं बुरा? मैं थारा किमे कोनी लगदा के? पराया खातर अर बाबू नै रोटी खाणी छोड़ दी, बता क्यों? भाई, मन मन की बात होया करै। तू देखिए, इब खाट में पड़्या सै ना, दूणा खाट में घालण नै हो रहा है। तेरे तै न्यू कोन्या होंदी, चाल बाबू, तन्नै डॉक्टर कै लेके चालूं। अर वो होंदा, चाहे कदे का ठा ले जांदा इसनै। क्यों दिखा के ल्याऊं मैं, जब थमनै इब भी वो ही दिखै है? मेरे के लागो थम, ना मैं थारा किमे लागदा। ठीक सै भाई, तेरे किमे कोना लागदे हम, कम तै कम इतने ताने तो ना देवै। चुप रह, हम आपै ले जांगे इसनै डॉक्टर कै ठा कै नै। तो फिर ले जा, किसनै सुणाण लाग रही है? न्यारा खर्चा का घर सै यो। ठीक सै भाई, मैं आपै ले जाऊंगी। इसकै सर पर चढ़ के नै बोलै ना घणा। अरे दवाइयां के रपिये लगवा दिए। कितने के ला दिए तन्नै? क्यों रोण लाग रहा है तू कर्मा नै? केपी। ताऊ, तन्नै कई दिन तै देखण लाग रहा हूँ, या खाट तन्नै खा जाएगी आड़ै तै। मान ले, मेरे गेल चाल हॉस्पिटल में। कोन्या जांदा बेटा यो। एक बात बता ताऊ, प्रतीक नै अपणा मानै है ना? फेर वो तेरे तै दूर बैठ्या है, तू न्यू चाहवै है कि वो तन्नै कांधा देण आवै? अरे जिसके गेल जीण की सोची है, उसनै तू मर के दिखावैगा के इब? मैं हाथ जोड़ूं हूं ताऊ तेरे आगै, तन्नै प्रतीक की सूं। अगर जब तू उसनै अपणा बेटा मानै है ना, तो म्हारै गेल चाल हॉस्पिटल में। चाल स्याणा। इब तो जाएगा। बेटा की सूं खुआ। कसम भी तो किसकी दे दी। भाई डिम्पल, रुक जा यार, कोई बात ना। सै तो तेरा भी बाबू यो। ना, इसका किमे कोनी लगदा बेटा। आ जा ताऊ। चल, खड़ा हो एक बार। आगी ना जबान पै माँ, मेरा किमे कोनी लगदा। भाई चुप हो जा। ताई, पकड़ी है। जा तू तेरा काम कर ले, जाके जा। आपै ले जांगे, मरेगा तो फूक देंगे ठा कै नै। देख, या थी तेरी माँ। अर यो तेरे बचपन का सबतै पहला फोटो। दिखै है कितना गोल मटोल था तू। तेरी माँ तेरे कान के पाछै हमेशा काला टीका लगा के रख्या करती, किसे की नजर ना लग जा। अर यो मैं जवानी में कती तेरे जिसा लाग्या करता। के बात बेटा, इबी भी उनकी याद आ रही? क्यां तै उदास है? हेलो। प्रतीक। हाँ भाई केपी। ताऊ की हालत बहुत ज्यादा खराब हो रही है भाई। बाबू की? के हो गया? भाई, तेरे जायां पाछै बस तेरी यादां नै जमा भीतर तै तोड़ दिया वो। अर इब हॉस्पिटल में एडमिट सै, अर डॉक्टरां न्यू कही है कि खून की जरूरत सै बहुत तगड़ी। भाई, तू 2 घंटे ध्यान राख ले, मैं 2 घंटे में तेरे धोरै आ ल्यूँगा। अर एक काम करिए भाई, मेरे धोरै एड्रेस भेज दे एक बार। ठीक सै भाई, मैं भेजूँ हूँ। अर एक काम करिए। हाँ भाई। मेरे माँ बाबू ना बताइए अक वो आवै है, वे मन्नै देख के राजी कोनी। भाई बस तू तावळा आ जा, इन बातां का टेम कोनी। ठीक सै भाई, आऊँ हूँ मैं। कित जाओ बेटा? मेरे बाबू की तबीयत ज़्यादा ख़राब हो रही है अर मन्नै जाणा पड़ेगा। किस तरह इजाजत दे दूं? अर उनके घर में और भी है बेटा, वे संभाल लेंगे। तू क्यां तै जाओ मन्नै छोड़ के? तबीयत तो मेरे कारण खराब हुई, मेरी याद में वो तड़पै था। मेरे तै प्यार इतना करै वे, मन्नै कोनी छोड़ सकते। अर मैं उस टाइम भी कहूँ था, वो सारा दिखावा करै हैं, क्योंकि मन्नै गलती इतनी बड़ी कर राखी थी। अर बाबू, मैं आपकै आगै हाथ जोड़ूँ हूँ, मन्नै आज तै पहली आप तै कुछ कोनी मांग्या। मन्नै आज जाण द्यो, और मेरे बाबू की जान बचाण द्यो। या ही आखिरी इच्छा मेरी। ना बेटा, हाथ मतना जोड़। मेरै आगी समझ में, ना तो वे तेरे बिना जिंदा रह सकते अर ना तू। सारे दिन इस घर में जिंदा लाश बण के हांडे जा सै। तेरा जी कोन्या लाग रहा है। अर तन्नै देख देख के मेरी आत्मा रोवै सै। तू जा, बेटे होण का फर्ज निभा बेटा। पर देख, एक चीज मांगू सूं, वा पूरी कर दी। के बाबू? मैं तेरे तै जब भी मिलण आऊंगा, एक बार बाबू कह के छाती लगा लिए। तेरी मुस्कुराहटें चाहत मेरी, जाए ना ये जान कहीं ना मेरी। तुझको दिलाऊं मैं कैसे यकीन, तुझ में ही दिखती है मेरी खुदी। किस मोड़ पर ठहरा हूँ मैं, किस मोड़ पर तू चली। आजा तुझे लेके चलूं मैं जन्नतों की गली। आजा तुझे लेके चलूं मैं जन्नतों की गली। आ जा ताऊ। इब चाल पड़ूंगा बेटा, मेरा आराम है। आराम तो होणा ए था, तेरा बेटा जो आ गया। हाँ। डिम्पल है, बैठ जा तू। बैठ बेटा, बैठ जा। बैठ जा प्रतीक, तू भी भाई। वो बहू नै कह रे, दूध दाध ले आवेगी, देखां थोड़ा गर्म करके नै जा। दूध कोनी आज, पाट गया। अर जै होंदा, इस खातर तो ल्यांदा कोनी। भाई, नू तो ना कहवै रे। आज जो स्यामी तेरा बाबू बैठ्या है ना तेरे आगे। भाई। ना प्रतीक। कहण दे बेटा। यो इसकी वजह तै। इसनै खून का कतरा कतरा दे दिया अपणा, अक ताऊ की जान बचा सकूं, अर तू फेर भी इसनै कहण लाग रह्या है। तो ये सारे दिखावे हैं, कुछ कोनी करया होगा इसने। काढो इसने घर तै उल्टा। ना भाभी, मैं खुद हॉस्पिटल में था उड़ै। अर एक चीज बताओ, किस चीज की कमी है इसकै? करोड़ां का मालिक सै यो, लेकिन फेर भी थारा नौकरां की ढाळ काम करया करदा आड़ै, अर आज भी करके राजी है। थम नू तो देखो, अक यो उड़ै मरण लाग रह्या है, ताऊ अर ताई आड़ै मरण लाग रहे हैं। हासिल के हो ज्यागा किसे का? मान जा डिम्पल, अपणा ले इसनै, मान ले तेरा छोटा भाई, इसनै किम्मे कोनी चाहिए, सिर्फ एक माँ बाप का प्यार चाहिए है बस। रह जागा आड़ै, मन्नै कोई दिक्कत कोनी। बेटा, तेरै यो ठा के रह्या है, न्यू बता दे, तेरे तै बराबर की बाजू है। ठा किम्मे कोनी रह्या माँ, जो लाड प्यार इसती द्यो हो, के मेरा हक कोनी उसका? सारा हक सै बेटा तेरा। हम इसनै न्यू एहसास नहीं करवाणा चाहते कि ये दूसरे का है। भाई। ज्यां तै इतना प्यार करां हां इसतै। तू इनका है अर इनने का रहवैगा हमेशा। बस तेरे मन में यो भरम पैदा हो गया था अक ये मेरे तै प्यार कोनी करदे। जिस माँ बाप नै तू पेट पाड़ के जाम्या है ना, वो कदे तेरे तै नफरत ना कर सकदे मेरे भाई। बस तू काम कोनी करया करदा, इनका कहणा कोनी मान्या करदा, ज्यां तै तन्नै ये सुणा दिया करदे ना। अच्छा तू भी बहुत लागै है इननै। हाँ बेटा। सारी रात ले भाई, क्या गलती? ताऊ नै एक ए बात कही थी, अक भाई डिम्पल नै किम्मे ना कहियो जाके। गलती होगी बाबू मेरे पै, अर तू भी माफ। के करे भाई, बड़ा भाई बाप समान हो है, अर बाप सिर पै हाथ धरया करे, पैरां में नहीं। जा बेटे। गलती होगी मेरे पै। थोड़ा गरम करके ना, इसका जमा जी लिकड़न हो रहा है, मुश्किल तै ल्याई पकड़ के इसनै। बैठ जा बेटा, बैठ जा। दुखी ना हो तू, बैठ जा। जै तेरै किमे हो जांदा तो? तन्नै अपणी जान जोखिम में क्यों डाली? किमे कोनी हो बाबू। बेटी, आपका अर मेरे पूरे परिवार का आशीर्वाद मेरे पै है ना, जिब ताईं मेरे किमे कोनी होगा। मेरी कहानी तुझसे जुड़ी है, चलना वहाँ हो हम जहाँ। तारे भी सारे ये पूछते हैं, आरज़ू मेरी है क्या बता। तुझसे ही मेरी दुनिया जुड़ी है, कैसे करूँ मैं ये बयां।